साले संडोवा काड़ी। अरे मोरे टूरा ल पूछथंव ते काकर टूरा अस रे, परोसी के कहिथे। चल रे दादा, अंधवा रहय, कनवा रहय, मोर बेटा ताय। हाक पार के देखंव। अरे बेटा गोदू रे। कोनो देखे बाजी? झगरहाथे साले। अरे बेटा गोदू। कहाँ खोजंव गा? अरे बस्ती डहर जाके देखंव। ओहो, एहू पारा म नइ दिखत टूरा ह। अरे बेटा गोदू रे, अतेक झन तो तोर दई नइ बियाय रे। अरे बेटा गोदू। आई हो। ये कोनो माईलोगिन कलपत हे। दूसरा बना लेते जोड़ी। तैं कोन ला जोड़ी कहिथस वो? तीसरा बना लेते राजा। त मैं काबर तीसरा बनाहूं? चौथा बना लेते धनी। अउ पांचवा बना लेते कैदा। अरे मैं एको ठन नइ बनाहूं। ए काबर कलप कलप के रोथस? का होगे? सुन ना। काय? मोला नइ चिन्हत? तोला जानबे नइ करंव बाई। एक घांव चिन्ह ले पप्पू पापा। अरे वो पप्पू टूरा के ददा नो हंव। ते सहीच में नइ चिन्हत परमिला डैडी। अरे वो परमिला टूरी के ददा नो हंव वो। एक घांव चिन्ह ले छेदी बाबू। अरे वो छेदी टूरा के ददा तक नो हंव वो, ते काबर रोवत हस? ते सहीच में नइ चिन्हत। तोला जानबे नइ करंव बाई। अइसे? हाँ। मैं का करी के, करी के, करी जाने वो दाई दादा को। ये छत्तीसगढ़ के पहिली महिला अटिया अटिया के रोथे। अउ तोला जानबे नइ करंव वो। ते सहीच में नइ चिन्हत। तोला चिन्हत नइ हंव बाई, काबर रोवत हस? तोर बर कोटना म भूसा ल भर के राखे रहंव जोड़ी रानी मोर। I love you. मतलब तोर डउका कोनो गाय गरुवा रहिस हे? अरे मैं तोला जानबे नइ करंव। तेहा थोथना ल मोर के चुहकत राज जोड़ी रानी मोर। Happy new year. अरे मैं नो हंव, ये गांव कोनो गोल्लर होही उकरत ते मन। मैं नो हंव तोर घर वाला। सुन ना। हाँ? मोला सहीच में नइ चिन्हत। तोला जानबे नइ करंव वो। सुन ना। काय? मोर पेट में बाबूच बाबू हे हो। अइसे? बिन पति के अबिरथा हंव। अइसे वो? हाँ। एक काम करंव बाजी, कोदू को कर दई हत मर गे हे। मोला रांधे खाय म लफड़ा जाथे साले ला। बने होही त चूड़ी पहिरा के लेग जांव का? अब मोर घर जाही त का काम करही गा? रांध गढ़ के दिही अउ वो टूरा के देख रेख करही। रह बात ला बना के देखंव। एक घांव चिन्ह हगरू पापा। अरे मैं वो ओकरो ददा नो हंव वो। हगरू पापा नो। नो हंव। अइसे? एक काम कर भाई। हाँ। तोर मुंह देखा दे। हाँ। अगर तैं मोला मन आगस नहीं, हाँ। ये चार समाज में तोला चूड़ी पहिरा के लेगहूं मोर घर। अइसे दई? का हो गे? हम चूड़ी उड़ी नइ पहिरन। त का पहिरबे? रोगहा काम के लगे खर खर बजथे। त का पहिरबे वो? ब्रेसलेट पहिरथन। ब्रेसलेट वाली सो? हाँ। त एक काम कर, तोर मुंह देखा दे, महूं बानी वाला आंव। तैं अगर मोला मन आगस नहीं, हाँ। अभीच्चे तोला अपन भौंरा के लेगहूं घर में। अब मोर घर जाबे ना, तोला कुछु बूता करे नइ लागे वो। अइसे? मोर एक झन टूरा तेकर देख रेख करना हे अउ रांध गढ़ के देना हे। कतका जान हे? 18 साल के हे। तब तो ठीक हे। अउ नानचुन रहितिस त वो? नानचुन रहितिस त? हाँ। ओकर रेबर फोत, ओकर चीची ला, ओकर नोहा रे, हाँ। खोरा रे। एक काम कर भाई, तोर मुंह देखा दे तुरते। महूं बानी वाला अभीच्चे लेगहूं तोला। आ ना, अपन देख रहे हो जो। ले देखा। आ मोर स्वामी। ये साले मोरे कोदू टूरा हे। अरे। अच्छा। अरे। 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 यहाँ का तिरिया चरित्र हे? तिरिया चरित्र? अरे मैं कोन माईलोगिन मेड़ के ओधम कलप कलप के रोवत हे, चुप करा गे। यहाँ का पहिरे हस? ला। हाँ? ये लुगरी कहते हैं। अरे लुगरा कहिथे रे? हैं? लुगरा कहिथे। लुगरा कहिथे। त एला पहिन के तैं का बुता करथस? इसको पहन के पापा। हाँ? इसको पहन के डैडी। अच्छा। इसको पहन के दादा। वाह! कुल मिला के के ठन हे? के ठन हे? का? तीन चार ठन ही था। कोनो कहिथस का रे? क्या होगा? एला पहिन के तैं का बनथस? इसको पहन के मैं बड़ी बनता हूँ। त उसन उसन के खावत होही। एकदम मिठाता हूँ। साले चेर्रहा हाथ गोड़ के, हमर खानदान में हरी परी बरी नहीं बनत हे, काम करथस, नाक कटा दे साले, पवित्र कर, छोड़ एला। रोगहा चीज शोधन। ये देखा। तो मुदर के भड़वा। हाँ। साले तैं द्रौपदी बन के, मैं चीज शोधन, वहाँ तो जान में बैठा रहा। तो जान फूट गई। वाह। खोल बे। अरे। बांधे ते खोल। खोल दे, लेडी लांगर से गया है। पहिरे बेरा। अच्छा लगता है। खोले बेरा। अस्कट है। नहीं साले यार, जे काम करे नहीं कही हम, ये काम करथस रे, ले नहीं खोल देता। खोल दे। आहा। अरे हाँ, हाँ, के गोला टांगथस। तू रहा था, बोटी को निकाल लेते लगा। टांगरी चल दिखता कैसे करा? वो अंगड़ी संभाल के रखो। हाँ। नहीं तो काट के थाली में धर लूंगा। ले, ते ही खोल। खोल दे, पापा। खोल दे, मन हीरो। ले, मैं ही खोल देता हूँ। खोल दे, डाल दे। छोड़। झक पर हीरो भाई। ए, लटा रे, लटा। आय? ए, सबको टारो। सबको टारो? ए, माइनों के चीज में हाथ नहीं लगाता। पहिरे के बेरा? अच्छा लगता। खोले के बेरा? अस्कट है। ले, नहीं हटा देता हूँ। आराम से, टूटना ही चाहिए। आ, टूटी बे? टूटा चाहिए? मतलब, चिरना ही चाहिए। ले, टार दे। आराम से, आराम से। बोला। कहीं नहीं। तोला कुछ होश हवास हे रे? बस ये खाए नहीं हो। अरे, ये खाए नहीं हो के सर? अरे, घर के काम बूता मन बाचे हे। हाँ। वो कोठा गोबर ला निकाले नहीं आस, अंगना ल बहारे नहीं आस, बासी ल खाए नहीं आस। मैं सियान मन के गली गली तोला खोजत रहूं बे। अब नहीं सकाएगा। कहाँ नहीं सका? बूता पाती। त कोन करही कोदू, तें नी करबे त रे। अब मोर जांगर से जवाब देत हे। साले दुनिया के मुंह ह जवाब देथे, तोर जांगर का जवाब देवत हे? बिहाव कर ले किथे। शादी कर ले के तोर जांगर ह गोठियाथे? मोर संग गोठियाथे रात का। अउ दिन मान? दिन मान घर चले थे। अरे मान नहीं यार। त शादी करहूं कहे के रिसाहस रे? जी, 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 सर। अरे बेटा, शादी करे बर तो लइका देखे लागथे बे। त मैं देखो ना मैं। त काकर बेटी भाठा में बैठे साले तुरते दे दी तोला। कोन भाठा में बैठा यार? ए, ए, देखिया। अरे शादी करे बर रुपया लागथे, पैसा लागथे, कौड़ी लागथे। अरे, अरे रुपया पैसा से बिहाव करूँ यार मैं। मर रहे हैं। तो कैसे समझा कोदू? अच्छा समझा छोड़। देख, हमर आधा एकड़ के टेपरी, हाँ। असो HMT बोरे हम। बने करे हैं। पानी बादर के ठिकाना नहीं परिस रे कोदू। हाँ, हमर सबको बचाई पर गए। ए साल तोर बिहाव नहीं करे, आन साल करी हम। ऐसे? हाँ। भारी तैयार था। हाँ। त कैसे आखिर ते दादागिरी करत हस का? दादागिरी का दादागिरी कर दूं ना। मैं हा तोर बाप आ कि ते मोर बाप हस रे? हाँ, त ऐसे कहा ना बे। ऐसे कहा तो है। ये आँखी देखाथे मोला। नहीं। अरे कोदू, हाँ। तोर दाई तोला जनम दिस, हाँ। तहन पट ले भगवान घर चल दिस, तब ले कमा कमा पोस के तोला अतका बड़ करे हम। वो हर जांगर चोट्टा। कमा को पोसे में। बीच रात है खलो यार। दुनिया भर के आदमी कमा जाथे, खोज खाज के लान डरथे। हाँ। त मोर दाई ला सकत छी? आ, त उहाँ एक घाव जाथे, दोबारा धरती में नहीं आवे। मैं 30-35 घाव चलते हैं। आत्मा है साले। हाँ? अरे तोर दाई धरती में समा गे, कोदू माटी में तोपा हे रे। हेलो। हेलो। मोर दाई लिखे का? ए, काकर संग गोठियावत हस? वो फोन में बात कर रही। फोन में बात कर। अरे धरती में समा गे, माटी में तोपा हे। धरती में समा हे। हाँ? ओ दे ओकर अंगरी हे रे का? ओकर हरा पूरा हकल के होई साले, अंगरी दिखी ना। मोला बुलात ना, आ, आ। आ, तोला बला, आ, आ, आ। ए साल तोर बिहाव नहीं करो, आन साल करिहा, वो घर के काम बुता कर दे, कोठा गोबर ला निकाल दे, अउ बासी ल खा ले, मैं भीतर बैठ के बीड़ी पियत हूँ। बीड़ी पियत हस ना ते? हाँ? एक ठन बता मोला। का हे? ए साल मरहूँ, अगले साल मरबे का? हैं? त बाप ला मार के ते बिहाव करबे रे। तोर कोनो दूसरे बनाहूँ ना। मोर बिहाव करूँ तोर मन नहीं लानू। बोले सर काम सारा बेटा। ओह, ए! देख बेटा, कोदू मान जा रे, ए साल बिहाव नहीं करे रे तोर रे। ते मान जा। हाँ। चल मांजल पड़ जी। मतलब बिहाव करहूँ कहिथस रे। 30, 35 चाकू मारहूं तोला मैं। अबे साले, दुनिया एक चाकू म मर जाथे, 30, 35 मारहूं कहिथस। चिट्ठा कस के मनखे न तेहा। एकर बुता बनाय लगही कका। ये तोर बुता बिगड़ दिही कका। रा, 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 रा। ते शादीच करहूं कहिके रिसा हस ना। हाँ। तोर चाकू ल हटा, चाकू ल हटा। अबे अलग क्या? एती आ। इहें तोर ममा कोंदा रहिथे, ते जानथस रे? हमर ममा कोंदा हे? हाँ, नाम हे ओकर कोंदा हे। अच्छा, नाम कोंदा हे? काम बढ़िया हे। काम बढ़िया हे। मैं ओला पता पूछ के आवत हंव, तोर लइक इहाँ लइका मिल गे नहीं? हाँ। त इहाँ तोर बिहाव कर दूं। पोता नहीं, पता। अच्छा, पता। पोता कहा? खड़े रह। अरे, अरे कोदू, तोर ममा घर के फइरका ओधे हे रे। त खिड़की कोती खुसर जा ना। नूनू बिलाई अबे। हैं? एमे 20 मिला लेबे, तहन तोर शादी हो जाएगी। कहो भाग्य हमारे जो 100 करोड़ पहुंचाए। जा बेटा, तोर जिंदगी बर्बाद मत हो रहा। अबे, जिंदगी खुश रहा, बर्बाद हो जावे कैसे साले। पंच सरपंच बन जाए बेटा, जा आशीर्वाद है। अरे कोदू, एक काम करो का? का? वो दुकान वाला जगह जाओ का पता पूछे बर। जा, जा, जा तू। है रे? ए, भैया। रा, रा, रा। सतनाम को। साहेब जय राम, जय राम। धान उन ला लेगे जी। मोर तो मोर जागे। अरे। ए भैया। तो अरे घर उठा बात चल, डिस्टर्ब करत हस बे। अरे करीब बात ला सुन ले जी। हट, हट, हट। आओ, थोड़ा जाके। इसने कुछ भैया। अरे एक राउंड गे हे का? आराम से। आराम से। 50 कट्टा बांच गे। हाँ, ये 6 किलो। ए जी। अरे यार, मैं जी खड़ूसा बात चल। तो बाहिर में आ बात करना। थोड़े के बात करो ना। अरे एक घन सुन ले दादा। अरे पगड़ी वाला, हट, हट, हट। वहाँ दे बैठ के इस वहाँ दे। नहीं बना तो ऐसे लागत हे। ऐसे वाला। पाछे। वो वाला। बंधारू ना ला चेता देथंव। ये भैया। मार, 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 मार भाई, मार। साले रुका हे, बाप ला मार परत हे। मार, मार कहा। तेरी मारे। मोला कहाँ मारे जी? मैं तोला मार, मार, मार कहा था। ओ। अरे भैया, ते काबर घुसियावत हस जी? हाँ। हैं? अरे, एती घरुधिया बात चलत हे, त डिस्टर्ब बात ऐसे कहा, तोर से एक ठन पता पूछना हे। ऐसे बोल ना, त एती तेती कोचकथस। हाँ, नहीं, मैं सियान आदमी कोचके कहा जाता। हे, हुदरना मना हे। हाँ। तोला हुदरिस का? हाँ। कति नहीं हुदरिस तोला? हाँ। काम के बात बता। बात ऐसे जी, हाँ। हमन शादी करे बर ना, सज्ञान लड़की खोजत हन। ए। ऐसे, ऐसे बात हे। काकर घर लइका हे, लड़की बाढ़े लइका, हाँ। तेला बताओ। अच्छा, कहाँ रहिथव त का? हाँ, मुक्ति धाम में। अरे, मैं जतके बनाथंव, ओतके बिगाड़थे यार। वो लाश ला जलाथे वही हे। हमें हाड़ा बीनथंव। लइका मजा खाएगा, मैं सब। तो जैसे गांव के नाम हे मुक्ति धाम का? चुप रह। नहीं, यार। गांव के नाम नहीं हे गा। हाँ। हमन ह रायपुर मोवाला हन, उही में चौक पर थे, वो मुक्ति धाम कहलाथे। अच्छा, मुक्ति धाम, वो विधानसभा, बगल में? हाँ, विधानसभा के रोड में नहीं गा। अच्छा, अच्छा। मोती बाग कहाँ पे रहूंगा? वो जवान छलन जिसमें। अच्छा, ऐसे हे। हाँ, हाँ, हाँ। ठीक हे, ठीक। ठीक हे, तो लड़का घलो संग में आए हे? कैसे अंधरा हस का जी? अरे, लइका ल मैं संगे संग किंजरत हंव यार। कोन हरे का? अरे, मैं लड़का के बाप हंव, ये मोर बेटा हे। ये खड़ा हूँ मैं दंदना के। हाँ, लइका बढ़िया हे का? हाँ, मस्त हे लइका एकदम। हाँ। ये तो जो खुश है ना हुआ। नहीं, अच्छा हे कहा था। ये पुलिया उलिया हे का? अच्छा कहे कहा था बाबू। नहीं, ये पुलिया खुश है ना, कहाँ जावे? बढ़िया हे का लइका? हाँ, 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 हाँ। ये सुन न सियान। हाँ। वैसे लइका देखत हव, हमर गांव पहुंच भी चुके हव। हाँ, हाँ, हाँ। तो लड़की मोरो घर हे का? हाँ। हाँ। मोरो घर हे, दिखा। कहाँ? कहाँ? थैली धरे ना, लइका ला। ये कहे त मोरो घर हे। नहीं, गाँव लइका कहे के मतलब हे साहेब कि कहाँ हे लइका हा, जल्दी पानी उनी धर के बला ले, देख लेते हैं कहाँ। अरे गा, त थैली उली टमाटे त का, थैली में धरे रहे हूँ का? ये काल हमें धर के घूमथे ना। फोटो, फोटो ला, फोटो। हाँ, हाँ, फोटो तो। ये का ना, फोटो ला का ना? ए, फोटो नहीं, एकदम साक्षात बला लेथन लइका ल का, घर आगे हो त। हाँ, जियत, जियत आही, जियत। तो नहीं साले उड़ा नहीं। बड़ा अलकरहा गोठियाथे तोर लइका जी। मजा कहाँ है ना, तो कि लइका। मैं हम बात बना सुन। मैं कहीं कहा था? अच्छा, तो चुप रही। तो लइका हवय मोर यहाँ। त पानी वानी धर के बला लो ना जी। हाँ, कॉलेज करत हे मोर लइका। अरे मोरो लइका कम नहीं पढ़े जी, बहुत पढ़े मोरो लइका। कैसे? हाँ। कतेक पढ़े ते माँ? पूछ ले। कतेक पढ़े बाबू? मैं? हाँ? आंगनबाड़ी। आंगनबाड़ी। त मोर लइका कॉलेज करत हे का? नहीं, बने करत हो। आंगनबाड़ी जाता? हाँ, संडे के जाता हूँ। त संडे के तो स्कूल उस्कूल बंद रहिथे का? प्रश्न पूछे बोल भाई। ऊपर से आदेश आए, आदेश ऊपर से। ऊपर से आदेश आए, हाँ। पर्सनल खुलथे तोर बर? हाँ। अउ सब दिन का बनथे? कोनो दिन अंडा, कोनो दिन बरी, कोनो दिन दाल। मोर बर दिन भैंसा बनथे। अरे, एकर बर ना, भैंसा बनावत हे। बड़ा अलकरहा लइका हे जी। हाँ, खान में भोग खाथों मैं। जांग ला। भारी मीठाथे, खास कभू। हमन नहीं खान दादा, वसना। कबे देखा टूसा दे दूँ। नहीं, नहीं जी, हमन वसने नहीं चले, हमर मन से। हमरा नहीं चलेगा। हाँ, सुन ना। हाँ, हाँ। त लइका ल बला देथंव। हाँ, देख लेबो, अब आए हन त घर में देख जी। लूगा, है नहीं? स्मार्ट हे, बढ़िया। सुंदर हे मोर लइका का। हाँ, हाँ। सुंदर हे, सज्ञान हे मोर लइका का। हाँ, सौखे हे ना, सौखे। देखा, कुटी कुटी करके दिख लइका ला। अरे सौखे, सौखे का। ये मतलब हाई पर्सनालिटी में। मतलब सज्ञान हे, काम बुता सब जानथे कि नहीं? काम बुता, रांधे गढ़े सब ला जानथे का। ऐसे? हाँ, अउ सज्ञान हे लइका का। सब ला जानथे रांधे गढ़े बर। रांधे गढ़े ला, काम बुता घर के सब जानथे, सब काम सब बुता। मान डरथे वो। मेंटल को मान लेथे। अरे रे। मैं सियान बन के हम ज्ञान हे लइका का, कॉलेज करत हे, 20 साल चलत हे, रांधे गढ़े जान डरथे, घर के काम बुता करे जान डरथे। ऐसे काम डरथे, सब रांध डरथे, से कितने मनखे लोग रांध डरथे का? का काम बुता कर डरथे, खाना पीना बना सब ला बना डरथे कहा जी। घर के काम बुता सब कर डरथे का? अब बने करत हे। हाँ। अब तो ये जल्दी बुला लो जी, हम हाँ। देख जाओ। लाल, लाल चाय धर के बुलावे। हाँ, हाँ, ठीक है ना। अदरक ला सोखे लाही। मैं चिथोल हूँ ना। ओमा डारना नहीं है। ओमा नहीं डालना है। ऐसे? बात जिन घर देखू ना। अच्छा, अच्छा, तोर बाबू के लिए घलो उसने थोड़े लाना है। नहीं, ओकर लिए दूसरो लान दो। अरे चल, ठीक, ठीक है, ठीक है, महोदय। हाँ, हाँ, ले बुलावत हंव लइका ल, है ना? बुला लो जी, बुला लो। ए बेटी सोनम। बढ़िया नाम है। हाँ। ए बेटी सोनम। सुंदर होई रे, अब बात बन जाई। आ तो बेटी, आओ, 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 आओ। ए बेटी, लड़का देखे बर आए हे। अउ नहीं, ये दे लड़का के बाप हे। जा, बाप ले बेटी, जा, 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 जा। कतका बेर में आही जी कल? खुशी रह बेटी, चिरौंजी खा, फोकला हमन ला दे। अउ दे नहीं, लड़का हरे, ओकरो पाँव पर ले आए, जा, जा, ओकरो पाँव पर ले आए। ये बता, ये साले को तुम कहोगे? तो मैं कल मिर्गी उर्गी आथे का दादा, हम बदनाम हो जाबो। मिर्गी नहीं है भैया। हाँ? अरे, अरे कोदू, अरे, मिर्गी उर्गी आथे का दादा? अरे भूख के मारे अल्लर हो गया, रेंगत है। फलाना घर लइका देखे लागिस, का हो गे, बदनाम हो जाबो। तोला का हो गे रे? कैसे मार दिस रे? ते मोला छू दिस दादा। हाँ? ये कैसे हो गया मेरा? अरे, हाँ? वही लड़की है। हैं? वही लड़की है। मोर परान छोड़ दी दादा। ए दिया। ये दिया, ये दिया। हाँ। ए, ये कौन है? अरे, ही लड़की संग तो शादी करना है। नहीं, मोर बर्बाद नहीं होना है। का कमी है लड़की में? अरे, मोर कोई कमी नहीं भाई। मोर शादी नहीं करना है। ओ, काबर? नहीं कर सको। त ही शादी करहूं कहिके रिसा हस। मोर स्थिति खराब हो गई। अबे, अरे, मोला भर्ती कर दे। काबर रे? मैं मारने वाला हूँ। अबे, आनी बानी के खस। अरे लइका बढ़िया हे, सुंदर हे, का कमी हे? आयोडीन के कमी हे। आयोडीन के कमी हे? हाँ। अरे सबो काम ला जान डरथे कइसे रे? मोला कहीं काम नहीं करवाना हे। मोर का नुकसान होही दादा? मोर का नुकसान होही बे? अरे कॉलेज करत हे का? 20 साल चलत हे मोर लइका, घर के सब काम बुता करथे। भारी सुंदर हे तोर लइका जी। हाँ। वो 20 साल से चाहे 35 साल से, मोला ओकर से कोई मतलब नहीं हे। मोर ना 7 साल चलत हे, मैं नाबालिग हूँ, मोर बाप मोला अंदर कर दिही पुलिस वाले मन। मैं नहीं कर सकूँ शादी। अब आ हम ना, लड़की हमला पसंद, तोर बिहाव करे लगे। अरे बेटा, सब बुता ला जान जाथे कहिथे, का कमी हे बता रे, काबर रिसा हस? अरे हॉर्लिक्स पिलाथस का? हैं? हॉर्लिक्स। सब पिए हे का बचपन में? सब पिए हे जी। पीते खाते। मोर घर के मोर लइका हा। हाँ। मोर लिए हीरा हे गा, हीरा। तो वो हीरा हे। हाँ। तो मोर बर तो कोहा हे। मोर मुड़ी पूरा हो जाएगा एकदम। ए बेटी, ये लड़का पसंद हे? हाँ। दादा, तुझे भी कहा कि ए, हाँ, हाँ। साहेब, हाँ। अगर आपके इजाजत हो तो लइका ह, मतलब, काहे कुछ बात करहूँ ऐसे। हाँ, हाँ, कोई बात नाम नहीं। वाम पूछे बर। हाँ, नाम पूछे। हाँ। मैं कोंदा हूँ। मैं गोठाई सा। अब शादी करत हँव तब मैं मरत हँव, अब शादी नहीं करे तब मोला मारे रे। शादी करके मैं मरत हँव। का होगे? ओतकी जान सन शादी करहूँ। हाँ। अउ तन पाक गली गली किंजरत रहूँ। कैसे? हैं? कैसे? नड्डा खा, मुंह खा, बाबा जी ठुल्लू खा। साले, नानचक लइका हे, नड्डा खा, मुरकू खा, बाबा जी ठुल्लू खा करके। अरे बेटा, सुंदर हे लइका। सुंदर मत जान भाईजान। का? मैं तोर पाँव पर तो घोरन दे पाँव पर का। का होगे? मैं नहीं कर सकूँ। मोर जिंदगी बर्बाद हो। ते नहीं करस ना? मैं जियत जियत मर के विधवा हो जाऊंगा। ते शादी नहीं करहूँ कहा था नहीं? ठीक है, कोई बात नहीं। फिर बेटा घर में आ ना, तो जो पूछही ना ते हाँ कह दे। हाँ, ठीक है। हाँ कह दे, बाकी मैं संभाली हूँ। अब फंस जाऊँ ता? नहीं फंसस ना रे। हाँ, के तन फंसे वाला कुत्ता है। नहीं फंसस, मैं हवँव, ते हाँ कह दे। अब कोनो फंसे हो? हाँ। ये उल्टा टांग के धक्का मार मारहूँ नहीं। हाँ, ले, ठीक है। बेटी, चल नाम वाम ला पूछ ले, चल। ठीक है, चल। वो भीड़ है रात में। जा बेटी, जा। चाबस नहीं, चाबस नहीं। चाबी साले। कौन सी बड़े बड़े दांत दांत दिखा थे? काहे? मुझे गाना। का नाम हे ते? थैली घुसा दे। का नाम हे तोर? हैं? का नाम हे? मोर नाम? इकले डउका। आप मन के का नाम हे हुजूर? सोना। ओहो, मैं सुत जात। नामे सुनी ते सुत। ए! सोनम ओकर नाम हे, सोना नहीं हे। बेटी, हाँ? लइका नाम ला सुन डरे, पसंद हे नहीं? हाँ। देख ले, बने पसंद हे ना? अरे हम हाँ, हाँ। भैया। हाँ, जीजा। मारो कटरी ला, मारो कटरी। वाह, वाह। ते हाव कह देना रे। अब्बड़ बदमाश हो। मोला पसंद हे। मैं दारू पीथों। मोला पसंद हे। मैं टूरी में अब्बड़ मारथों। मोला पसंद हे। मोला पसंद हे। अरे, तो जतका कहे ततका का। हाव कह दे बस। हाव का बस। हाव, हाव। हाव। छोटू मोटू खाओ। हाँ। हाँ, दादागिरी करबे। ए। हाँ। हाँ, बस दिन तो कर। हाव कह देना का। ले जा, हाँ। हाँ, हाँ। सही बोला था। सही बोला था। ना तो चुन्नी के लिए खा। चुन्नी के लिए खा ही कौन? ता लइका पसंद हे कहा गा? हमरो लड़का ला आपके लड़की पसंद हे जी। ऐसे ना। हाँ, हाँ। हाँ, पसंद हे। पसंद हे ना? हाँ, हाँ, हाँ। तो लड़की पसंद हे तो महोदय, हाँ। एक काम करते हैं, कहात रहेंव का? का जी? अब पसंद हे लड़की लड़का दोनों झन ला, हाँ। मोरो लइका ला पसंद हे, वो लइका ला पसंद हे। हाँ, हाँ, चल। मैं कहात रहेंव लगिन उगिन ला धर। लगिन लगिन तो धरा के बात करनी, आगे धरा तू। कहात हे गा सगा, कहात हे? कहात हे ना? हाँ। कहात हे, वहीं तक सीमित रखो। गलती मेरा काम मत कर। ए महोदय, आपके लइका ला देख डरे हन, अउ आपके लइका हमला पसंद आ गे जी। हाँ जी। अउ हम कलकत्ता म आवत हन। हाँ। आप मन के नंबर दे दव, हमर नंबर ला रख लो। मेरा नंबर मत देना। तो नंबर नहीं देव। मेरे नंबर का इसका फोन आया। हाँ। इतना कुचरू मैं मोबाइल बना। नहीं बेटा, नहीं, नहीं देव। तो आप मन के नंबर दे दो, हम निश्चित कल आवत हन जी। बेटी, ये हा, सियान हा कहात हे, मोबाइल नंबर दे दा, तब काली आबो, अइसे कहात हे, हे नहीं? अउ ये लइका कहात हे, मोर नंबर मत दे कहात हे। बेचारा हे, तू नहीं देखे बोलो। मोर नंबर मत दे कहात हे वो लइका। का हो गया लइका तुमला? का हो गे बटवी टूरी, रंचू? अबे, ओ हरी साथ रो, देख काबर रोवत हस? संग देवत हूँ। संग देत हस। एक झन हो जी, संग देत हूँ। ये पलौनी देवत साले। हाँ। ए, साहेब महोदय, हाँ। अब हमन, हाँ, का हे गा? हाँ। लइका ला जादा पसंद हे का लड़का? अरे। हाँ, एक काम कर ना, जादा पसंद हे, ठेली खुल जा। मेला ठेला जैसे मेला ठेला। मेला ला घूमथे कि नहीं घूमे? मेला उला जाथे का? रेचुरी, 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 हाँ, चे, चे, चे। रेचुरी घूमे, चे, चे, चे। ऐसे घुमाथे तेला कहा का? हाँ, हाँ। ठेलवा। ना, हमर अपन सहेली मन संग घूमथे ना का? अपन सहेली मन संग रचुली उचुली सब झूलथे गा। हाँ, हाँ। तब नहीं बाढ़े। हैं? तब नहीं बाढ़िस हे। का तोला बाढ़ेस का? एला ना, हाँ? सिकंदर खिंचवाबे अच्छा। हाँ, रेलवे पर फाटक में जाओ। का करबे महोदय? अब मोर वंश में इसने पैदा हो गए, कैसे करब? भगवान जैसे जैसे देथे हाँ। भाई। फेर लइका नहीं, हमू पसंद करे रहेन जी। मोर वंश के का होही पर? अरे तोर वंश बाढ़ते जाही, बाढ़ते जाही, बाढ़ते जाही। ये है बाढ़ी तब तो बाढ़ी। अरे ते अभी मैं बात ला बनावत हूँ रे। त हमन ह कल निश्चित आवत हन। हाँ, हाँ, हाँ। ले, अब गाँव में तो आई गए हन। हाँ, हाँ। अब आपके लड़की ला देख डरेन, हमला पसंद हे। ठीक है, ठीक। फिर महोदय, गाँव में एक झन के लइका देख के जाना उचित नहीं है। अउ हवय ना? अउ हे? हाँ, हवय ना, अउ हवय। काकर घर हे जी? ओकरो घर देख लव। हाँ, हाँ। है नहीं? दू चार घर अउ हे। हाँ, हाँ। एक घर गौंटिया घर ला बता देथंव। हाँ, हाँ। लेकिन फोन कर लूँ भाई काली। फोन तो लइका हमला पसंद हे जी। हाँ, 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 हाँ। ठीक है। इही हमर बहू बनही। हाँ, हाँ, हाँ। इधर का बता, इही सब। हाँ। हाँ। ले, कति डहर ले जानो? हाँ, ये गौंटिया घर। बेटी, काली फोन करके आबो कहाथे, ले जा घर, हाँ? जा, ए, झांपी में ये, झांपी में जा। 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 जा, जा। अरे! अरे, का रे, दिखा तो रे। टोपी, टोपी बहुत है, टोपी, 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 टोपी बता दे। साले टोपी मारू, टोपी, टोपी पोक दे। भैया। ले जा बेटी, जा बेटी, टाटा कर दे, जा। जा, हैं? नहीं करना होता। कर दे बेटा। ये। साले दुनिया हाथ ला हलाथे, गोड़ ला हलाथे। जा रे। साले पक्षी ला हलाथे। जा बेटी जा, काली आबो हैं। एक झन अउ ओ, चुप रे, बोला रहा। का हो गे बे? चुप रे, का बोला रहा? पड़ गया बोला। रहने लगते। चुप रह। त हमर गांव गौंटिया का फतेहचंद गौंटिया। अच्छा। ओकरो घर कॉलेज करत लड़की, सख्तान लड़की हवय। ऐसे, ऐसे? हाँ, ओकरे घर चल दू। हाँ, देख ले, हाँ, मोर लड़की देख लो। अब आ है गांव में तो घूम लेथन भाई, हाँ, है नहीं? हाँ, हाँ। तो सीधा चल दू ऐसे। ऐसे सोझ। बड़े जान लोहा गेट हे। अच्छा, अच्छा। उही हरे फतेहचंद गौंटिया घर। बढ़िया करे महोदय, आप मन पता बता के। हाँ। मगर निश्चित हम तोर बेटी ल बहू बना के लेगबो जी। चित में चित। अरे, बात ला बनात हंव, रिसा गे साले, पता नहीं बताही। मारथे कइसे का? का? हैं? गांव के मन खतरनाक हे ना के मन। मारथे? अब्बड़ देखे, पूछने से। हाँ। ले जावा, हैं? हाँ, ले जावा। हमला पसंद हे। हाँ, हाँ। हाँ। लइका ल भी पसंद हे का? हाँ, बहुत पसंद, फेर मारे मत। ले ना, ठीक हे, फोन उन करहूँ, हैं? हाँ, बिल्कुल, मैं 30-35 घांव करहूँ। हाँ, हाँ। मारबे झन नहीं। नहीं, नहीं, गुड्डू, काबर ओइसना मारहूँ हूँ गा? नहीं, मारथे कइसे तू बोल। नहीं, नहीं जी, हम ओइसना कोई बात नहीं हे। ले महोदय। ले आहू, हाँ। हाँ, आवत ले आहू, हाँ। मोला अब्बड़ पसंद हे भाई। हाँ, ले, ठीक हे ना छोटू बाबू। मारबे झन। का मन काबर मारबो गा? नहीं मारबो। ले आहू, हाँ। हाँ। हाँ, ले। जय राम। अरे कोदू, हैं? वही दे बड़े जान लोहा कबाड़ दिखत, उही घर हरे तइसे लागथे रे। ये बाबा कोन हे? हैं? बाबा नो हे। कोन? ओकर नाम ला नहीं जानत बे? मत जानता। बता। नहीं जानता। ते खुद नहीं जानस। अउ का? तो लिखाय नहीं दिखत हे। लबरा बतर के। मैं पढ़े हंव। मैं पढ़े हंव। त तेहू अनपढ़, महूँ अनपढ़। तोरे पढ़ा भी। अनपढ़ का पढ़ही बे? मैं बता। एक काम कर। मैं बता कोन हे? कोन हे? बाबा। देख, मैं पढ़े हंव। सब धोती पहने रहिथे, तेला बाबा च कहिथे। मैं पढ़े हंव जी। बाबा हे। बाबा हे। वो साहेब बाबा हे। छत्तीसगढ़ी में बाबा। हाँ। अउ हिंदी में अंकल हे। ले बेटा, तोरे हिसाब से सही। हाँ। त एक काम कर। हाँ। मैं सियान मनखे रेंगत ले थक गेंव। हाँ। हाथ पार के कोनो बला, कोनो निकलही सियान, त मैं बातचीत ला करिहूँ। अइसे? हाँ। तो का नंबर देस त भुला गेंव मैं। काय फटे चलते, फोकट।